बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी मन ला जय जोहार। मोर नाम दिलीप मिरी हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन के प्रदेश अध्यक्ष के दायित्व म। आज हमन रायपुर राजधानी के सिविल लाइन थाना म उपस्थित हन, आप मन देख सकत हो। और यहाँ हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना साथ में हमर जो छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, जो छत्तीसगढ़िया लेखक मन हे, दीदी हमर उर्वशी साथ में हे, मीरा जी भी साथ में हे, और ये सब जुरियाए हे। विषय का हे, आप मन अच्छे से जानत होइहा कि जिस तरीके से छत्तीसगढ़ में जो फुहड़ता और अश्लीलता गीत के माध्यम से, वीडियो के माध्यम से जो फैलाए जात हे, एकर विरोध करत हवन हमन। आप मन ला अच्छे से पता होही कि सबके घर म नान नान लइका हेवय। नान नान लइका मन, आप मन जब रोथे तो ओला कार्टून देखे बर, रील्स देखे बर लइका मन ला मोबाइल दे देथव, लेकिन स्क्रॉल करत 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 बीच में ऐसे भद्दा भद्दा जो गाना आथे, जैसे हम ही मन जब यूट्यूब चलाथन तो सीजी सॉन्ग लिखथन और सीजी सॉन्ग के बाद जो गाना हमर साथ जो चलत आथे, तो ओमा ऐसे कई ठा गाना रथे, जेला हमन परिवार के साथ देख नहीं सकन। और हमन लइका मन ला जब छोटे छोटे ला हमन देथन मोबाइल ला, तो ओमन भी ये गाना ला सुनथे। तो हमन ये जो छत्तीसगढ़ ला कौन से दिशा में लेके जात हन हमन, मतलब लइका ला, नान गुटी लइका ला अपन जो है एक अश्लीलता परोसत हवन, ओकर दिमाग में, जहन में का भरत हन हमन? यहाँ के जो कलाकार हे, एमन ला समझना चाहिए, ये बिहार नो हे, छत्तीसगढ़ के कला संस्कृति अलग हे, यहाँ के धरोहर अलग हे। स्वर्गीय हमर लक्ष्मण मस्तुरिया जी, ओकर गाना ला सुनाओ, एक से एक गाना हे, पंथी हे, कर्मा हे, ददरिया हे, भतरी, ऐसे ऐसे कई ठो गाना हे, जेमा जो है हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति झलकथे। आज सब्बो कलाकार मन के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन मिल के आज जो है, आज सिविल लाइन थाना में हमन शिकायत दर्ज कराए हन कि ऐसे अश्लील गायक, अश्लील लेखक और जो यूट्यूबर हे, एमन के खिलाफ प्रथम सूचना दर्ज कर ओमन के खिलाफ केस दर्ज करे और राज्य सरकार एक जांच कमेटी गठित करके ये जितना भी अश्लीलता फैला हे, एमन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे। ये विषय में जितना भी बोलना चाहूँ उतना कम हे। काबर हमन नान नान लइका ला जो ये जो छत्तीसगढ़ के जो भविष्य ला जिस टाइप से हम बर्बाद करत हवन, ये क्षमा योग्य नहीं हे, ये हा बर्दाश्त से बाहर हे। सर, जो